घी कॉफी का होला। घी कॉफी बस पीसल कॉफी होला जेकरा में 1 से 2 चम्मच घी मिलावल जाला। कुछ लोग अतिरिक्त स्वाद खातिर चुटकी भर दालचीनी पाउडर भी डाल देले। एकरा के बुलेट प्रूफ कॉफी के नाम से भी जानल जाला। लेकिन घी के कॉफी इतना लोकप्रिय काहे बा? घी कॉफी के इस्तेमाल भारत आ तिब्बत नियर देश सब में सदियन से हो रहल बा। खास तौर पर आयुर्वेद में जवना में घी के कई गो स्वास्थ्य फायदा के जिक्र कइल गइल बा। हाल ही में शिल्पा शेट्टी आकृति सेनन जैसन हस्ती एकरा के अपना सवेरे के दिनचर्या में शामिल करके अउरी लोकप्रिय बना देहले बाड़न। एकर अनोखा स्वाद अउरी स्वास्थ्य के फायदा ही आज एकरा के इतना ट्रेंडी बना देले बा। चली घी कॉफी के स्वास्थ्य लाभ के बारे में जानल जाव। एक ऊर्जा के स्तर बढ़ावेला। घी में स्वस्थ वसा होखेला जवन की धीरे धीरे ऊर्जा छोड़ेला, जवना से आपके लंबा समय तक भरल अवुरी ऊर्जावान रहेला। एकरा से भूख कम करके वजन घटावे में भी मदद मिल सकता। 2 पाचन में सुधार करेला। घी में ब्यूटायरिक एसिड होखेला जवन की स्वस्थ आंत के बैक्टीरिया के बने में मदद करेला अवुरी पाचन तंत्र के पोषण करेला, जवना से पेट फूलल कम होखेला अवुरी समग्र पाचन में सुधार होखेला। 3 फोकस बढ़ावेला। कॉफी से मिले वाला कैफीन अवुरी घी से मिले वाला स्वस्थ वसा मिलके मानसिक स्पष्टता, फोकस अवुरी लगातार ऊर्जा देवेला। 4 प्रतिरक्षा बढ़ावेला। घी में विटामिन ए अवुरी भरपूर मात्रा में होखेला जवन की आपके प्रतिरक्षा के बढ़ावे में मदद करेला, जवना से आपके संक्रमण के संभावना कम हो जाला। 5 चमकदार अवुरी स्वस्थ त्वचा के बढ़ावा देवेला। घी में एंटीऑक्सीडेंट होखेला जवन की त्वचा के पोषण अवुरी हाइड्रेट करेला, जवना से त्वचा चमकदार अवुरी स्वस्थ दिखाई देवेला। जबकि घी के कॉफी स्वस्थ अवुरी स्वादिष्ट दोनों होखेला, लेकिन एकरा के सबेरे चाहे सुते से कम 8 से 9 घंटा पहले सेवन कईल सबसे निमन बा। त काहे ना घी कॉफी के ट्राई करी। आपन अनुभव हमनी के साथे कमेंट में साझा करी, जवना में एकर स्वाद आ स्वास्थ्य के फायदा भी शामिल बा।